अस्सलाम वालेकुम नाज़रीन। धरती टाइम्स सां गॾु आहियां अब्दुल अज़ीज़ जतोई। नज़र विझंदासीं ताज़ा तरीन हेडलाइंस ते। मलीरमा आदम शेड्यूल जी ख़बर शामिल कंदासीं। कराची प्रेस क्लब के इलेक्ट्रिक के ख़िलाफ़ प्राइवेट स्कूल्स ऐं कॉलेज जे उस्तादनि ऐं शागिर्दनि जो एहतजाजी मुज़ाहिरो। मुज़ाहिरे जी अॻवानी मरकज़ी चेयरमैन अनवर अली भट्टी, जनरल सेक्रेटरी आलम शेरवान, कोआर्डिनेटर ज़हीर अहमद, मेमून राना, फ़ज़ल मोहम्मद, फ़रीद अनवर ऐं दरख़ुशंदा ख़ान ऐं कई। एहतजाज में वॾे तादाद में उस्तादनि ऐं शागिर्दनि शिरकत कई। के इलेक्ट्रिक इंतज़ामिया ख़िलाफ़ सख़्त नारेबाज़ी कई। अॻवाननि ख़िताब कंदे चयो त के इलेक्ट्रिक इंतज़ामिया आवाम जो रतु चूसे छॾियो आहे। हिकु तरफ़ महांगाई जो तूफ़ान, ॿी तरफ़ ओवर बिलिंग। माण्हू बिल भरे या त पंहिंजे बचनि लाइ अटो वठे। ग़रीब माण्हू पंहिंजे बचनि जी तालीम ॾियारे या उन्हनि जो मुस्तक़बिल कीअं ठाहे। जॾहिं त तालीमी इदारनि जे टाइम ते बिजलीअ जी लोड शेडिंग जे करे गर्मीअ में तालीम बि मुतासिर थी रही आहे, तॾहिं त असां मजबूर थी एहतजाज कयो आहे। असांजो मुतालबो करियूं था आला अख़्तियारनि खां त के इलेक्ट्रिक जे ख़िलाफ़ कार्रवाई करे ओवर बिलिंग ख़तमु कराए लोड शेडिंग जो टाइम बदिली करे आवाम खे रिलीफ ॾिनो वञे।